आप सब भाई सैणों रो SPG Marwari यूट्यूब चैनल माथे घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। तो आज आपने विक्रम और बेताल री बातों रो भाग नंबर 17 लेन आया हूँ। तो 16 भाग तो आप आगे सुणिया ज वेला, अगर नहीं सुणिया है तो आप SPG Marwari यूट्यूब चैनल माथे जा और हर एक बात देख सको। तो आप इण चैनल माथे ढेर सारो प्यार दियो, एड़ो ज प्यार आप देता रहीजो और सब आपरो ज आशीर्वाद है और आपरो ज आशीर्वाद रो ओ सब खेल है। हुंकारा दे है अपणे हाथे भाई पन्नालाल, मैं हूँ आपरो साथी चंपालाल बामणी। तो मैं हुरू करूँ इण बात ने। अगर चैनल माथे आप पहली बार आया हो तो इण SPG Marwari यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा दीजो, क्योंकि एड़ा ज वीडियो हर रोज इण चैनल माथे मिल्या करे। और भाग नंबर 17 शुरू कर रिया हूँ, आप करो इण बात री उडीक। तो भाई पन्नालाल, आज विक्रम और बेताल री बातों रो भाग 17 लेन आया हूँ। हाँ। और भाग नंबर 17 में, हाँ। अण बात रो जको मेन शीर्षक है, वो है एक जो बालक हो, जिण बालक ने माँ और बाप हाथ पग पकड़ियोड़ा हा, हाँ। और उण नगरी रो राजा तलवार लेन खड़ो हो, और एक राक्षस वो आपरो भोजन बणावणे वास्ते तैयार हो। हाँ भाई। फिर भी हाँ। वो बालक हंसे हो। हाँ भाई। तो वो किण कारण हंसे हो और इण बात रो कई रहस्य है, बा बात आज आप भाई सैणों ने हुणावांला। हवे, हुणो सा। तो पुराणी टेम रे मो अरे। एक चित्रकूट नाम री एक नगरी ही। हवे। और उण नगरी रे मो हाँ भाई। एक राजा राज करता। हवे। तो पहला री टेम में एड़ी कई रियासतों ही, उठे हर नगरी रे मो, हर गांव रे मो अलग-अलग राजा वेता और अलग-अलग आपो आपरो राजभार संभालता। हाँ, हाँ। तो एड़ी तो कई पुराणे टेम री बातों है। हवे। और वो राजा अरे। एक दिन शिकार खेलणे वास्ते आपरी नगरी हूँ बाहर निकल गयो। हवे। और राजा महाराजा तो शिकार खेलता। हाँ। अरे वांरी तो आदत वेती। हाँ भाई। शिकार भलो ही बे मारन घरे लावता या न लावता, उणरो कई नी। हाँ। लेकिन बे शिकार रे लारे घोड़ा जरूर दौड़ावता। हाँ भाई। एन घोड़े रो कायदो है। हाँ। एक खूंटे रे माथे बंधियोड़ो घोड़ो वे, तो वो घोड़ो कदी कोम पड़े नी, जणो दौड़े नी। हाँ। घोड़े ने प्रैक्टिस करावणो बहुत जरूरी है। हाँ। तो राजा महाराजा घोड़ों माथे चढ़ और शिकार खेलणे वास्ते जावता। हाँ भाई। शिकार हाथ आवती तो ही ठीक बात, नी हाथ आवती तो बे है जो ही पासा आ जाता। हाँ। लेकिन शिकार खेलणे जाणो तो जाणो ही जाणो। हवे। तो एक समय कहूँ एक राजा आपरा सैनिकों ने, आपरा सिपाहियों ने हाथे लेन गया। हाँ। एन जेठ रो महीनो हो। हवे। राजा बेता बेता थाक गया। हाँ। कोई एड़ी हूनी हिम रे मो धोरो रे मो गया परा। हवे। उठे पाणी री व्यवस्था थोड़ी कम ही। ओहो। उण जगह राजा पूग गया और उठे कोई मोटो झाड़को हो, उण सोया रे मांयने राजा आपरो घोड़ो बांध्यो। हवे। एन आप उठे बैठ गया। हाँ, हाँ। हुआ भाई पन्नालाल, राजा उठे बैठा, बैठा, बैठा थोड़ी आंखों रे मो जेर आवण ढूकी। एन राजा हक आवाला जको आपरा बसावणो बीजो कहणो करे न साफ सफाई कीनी हाथों। हाँ भाई। एन हरांती कोई बुएड़ा बीजा ले परा घाल, हरांती दे, एन हू गया। हवे। हूतो हूतो ने राजा ने नींद आई गई। हाँ। अबे देखो, बे सिपाही हाली बाळ दिया जका तो कई पहुंच राजा रे लारे लारे बे हा। हाँ। राजा घणा धके निकले, बे तो आपरे पासा आया रा। हो, हो। के भाई राजा है, अपने तो पासो जावणो, राजा अपने आप कठी गियोड़ा हुई तो पासा आ जाई। हाँ भाई। बे तो आपरे पासा आया रा, राजा उठे ज हूता। ओहो। हूते हूते पन्नालाल घंटा 2 घंटा होया। उठे कई है के पहला कहूँ गुरुकुल होता। हाँ भाई। जठे संत महात्मा लोगों ने शिक्षा देता, पढ़ावता, एन उण जगह कोई एक गुरुकुल हो। हाँ। उण गुरुकुल रे में ऋषि, ऋषि पत्नी, ऋषि रे दो बेटा और एक बेटी रहती। हवे। तो बा ऋषि कन्या ही नी। हाँ। वा बेटी। हाँ। बा कहूँ है कि उठे जठे राजा हूता, हाँ। जिण झाड़का रे नीचे राजा आराम करया, तो वा ऋषि कन्या उठे आई। हाँ। और राजा ने हूता देख्या। हवे। वा पहाड़े वेनी जावती। उण समय में कहूँ वे पन्नालाल। हाँ। उण राजा री। हवे। उण लड़की रे माथे मीट पड़ी, नजर पड़ी। हवे। राजा मन में विचार देख्यो भाई, एड़ी हूनी हिम रे मो कोई मिनख रो मुंडो ही देखण अठे है कोनी। हवे। आ जो लड़की अठे आई कठूं? ओहो। अन लारे भळे कोई हाथी दीहे नी, होंगियाल कोई दीहे नी। हवे। आ लड़की एकली जावे, क्यों नी अने हेलो करो। हवे। तो राजा उण लड़की ने हेलो कियो। हवे। कह्यो, रे लड़की, थू कड़नू आई है और कड़ने जावे है, किणी बेटी है? हवे। अठे तू हूनी हिम रे मो कठूं आई है? हवे। तो बा लड़की उण राजा ने कईं जवाब नी दियो। हाँ। लड़की बोली बोली आपरे आश्रम माथे गई परी। हवे। आपरे कुटिया माथे। हाँ। तो राजा उठो पीछो करियो। हाँ। उण लड़की ने पहला देख तो लीनी जणो राजा ने, पण लड़की कईं जवाब दियो कोनी और राजा लारे लारे होळे होळे गया परा। हाँ। राजा ने बहुत बड़ी प्यास लागी। ओहो। जठे ऋषि री कुटिया ही। हाँ। उण कुटिया रे माथे जान राजा कह्यो, भाई, मैं अण नगरी रो राजा हूँ। हाँ भाई। और शिकार खेलने वास्ते आयो। हाँ भाई। मने बड़ी भारी प्यास लागी है। हवे। मारो कंठ सूख रियो है, मने पाणी पीणो, पाणी री जरूरत है। हाँ। अने प्यासा ने पाणी प्यारो घणो लागे। हवे। भूखे ने भोजन हकरो घणो लागे। हाँ। तो ऋषि महात्मा कईं कीनो, आप जको ठाडी मटकी रे में लोटो भरन लेन आया। ओहो। और उण राजा ने पाणी पायो। हाँ भाई। पाणी पायो जणो राजा रे मन रे मो इयो जीव एड़ो तृप्त होयो। हाँ भाई। एकदम शांति वेगी। हवे। शांति हुई। उण राजा ने ऋषि कह्यो। हाँ भाई। महात्मा। हाँ। कह्यो, राजा, आप पाणी पीवण आया, मैं आपने पाणी पा दियो। हाँ भाई। लेकिन आप एक राजा हो। हाँ, हाँ। राजा हो इण नगरी रा। हाँ भाई। और इण नगरी रे मो आप शिकार कर रिया हो। हाँ। अरे वो कहे नी, खेत रुखाळी बाड़ करे न बाड़ खेत ने खाय। खाय। राजा डंडे रेत ने पछे कठे पुकारण जाय। अगर नगरी रो राजा हाँ भाई। मोड़ो काम करतो वे तो बे नगरी रा लोग किणे कने पुकारने जावे? हाँ भाई। किणे आगे जान फरियाद करे, किणे आगे हाथ जोड़े, के रे मारी अरदास सुणो। हाँ भाई। तो राजा, आप अण नगरी रा राजा हो। हाँ, हाँ। और थे खुद शिकार कर रिया हो, क्यों जीव हत्या करो? हाँ। क्यों जीवों रे आप लागू होया हो? हाँ, हाँ। अरे आपने अण संसार रे मो जीवण रो अधिकार है, तो दूसरे जीवों ने भी अण संसार रे मो जीणे रो अधिकार है। हाँ। आप खुद रो तो अधिकार जमाओ और दूसरे रो अधिकार आप छीनो, वो किणे घर रो न्याय है राजा? आप बहुत ही गलत काम कर रिया हो। ओहो। जका ऋषि, कहनी ऋषि री कुटिया रो पाणी पीनो, ऋषि री बात ये लागी राजा। हाँ। कहवे कंसन कर पाणी पीना, रस्ता अपने घर का लीना, पाणी का पूतला भारी, जिसमें हुआ प्रहलाद अवतारी। हाँ। हरणाकुश सिरिया दे रे घड़े रो पाणी पीनो। हाँ भाई। और हरणाकुश रे मन रे मोइयो नेसो होयो और उन दिनों 9 महीने बाद में हरणाकुश रे घरे प्रहलाद जन्म ले लियो। हाँ भाई। तो उन ऋषि रे कुटिया रो उन मटकी रो पाणी पीनो है। हाँ भाई। और राजा ने मन में लागी, वाकई में यो पे गलत काम कर रिया हूँ। हाँ, हाँ। अरे जीवड़ा मारो, हाँ भाई। ए अणबोलिया जीव है, ए किणे भरोसे है? हाँ भाई। आपे मारो तो अपन कने कोई शिकायत लेन नी आवे। हाँ भाई। और इण महात्मा हिम्मत कर मने कह्यो है, हाँ भाई। एन ओ बिल्कुल सही कह्यो है। हाँ भाई। अपने आज हूँ जीव हत्या नी करना चाहिए। हाँ भाई। राजा ने बड़ो भारी पछतावो होयो। हाँ भाई। अरे लेकिन कियोड़ो काम वो कहने हाथों भाटो छूट जावे तो पासो पकड़ीजे। पकड़ीजे कोनी। हाँ। मुंडे मुं बोल परो निकले तो पासो नी आवे। हाँ। कमाण मुं तीर परो निकले तो वो पासो नी आवे। हाँ। शरीर मुं प्राण परो निकले तो वो पासो नी। नी आवे। तो पन्नालाल, देखो तो खरी, हाँ। राजा ने कितो पछतावो होयो है। ओहो। राजा उण ऋषि रे पगे लागा। हाँ। पगे पड़न कह्यो, हे महाराज, हाँ। आज रे बाद में हाँ भाई। मैं देवी देवता और शिव शंकर ने साक्षी मानन कहूं, मैं कदी शिकार नी खेलूं। हवे। कोई जीव री हत्या नी करूं, हाँ। कदी जीवां रे माथे अत्याचार नी करूं। हाँ भाई। आज हूं मैं सौगन ले री हूं। अरे। तो राजा उण ऋषि महाराज रे आगे वादा करिया है। हाँ भाई। और ऋषि राजी होया उण माथे। हाँ भाई। राजा ने कह्यो, राजा, आपरे माथे मैं बहुत राजी हूँ। हाँ भाई। इण वास्ते आप जको भी म्हारे कनूं मांगो हो नी, हाँ। बा चीज मैं आपने दे दूं। जको भी थाने हिये लागे जकी चीज मांग लो। हाँ भाई। अरे वो राजा हो, राजा बीजो कई मांगे? हाँ। राजा उण ऋषि री कन्या लड़की ने देखी नी, हाँ। तो राजा रो जीव उण लड़की रे मोय जो। ओहो। मन में विचार देख्यो, ऋषि कनूं उण लड़की ने मांग लो। हाँ भाई। तो वसन दिया तो वसन तो कदे ही हारे कोन। हाँ भाई। और ऋषि रा वसन फिरे कोन। हाँ भाई। तो राजा कह्यो कि हे ऋषि, आप अगर मुंडे रे मांगियो मने देता वो, हाँ। तो मैं आपरी इण कन्या ने मांगू, इण लड़की ने मांगू। हाँ। ऋषि एक मिनट भी विचार नी कीधो। हाँ। कोई तरह रो मन रे मो विचार ही नी लायो। हाँ। और राजा ने कह्यो, राजा, आ मैं आपने म्हारी कन्या हूंप दूं। हाँ। लेकिन मैं आपने कन्या हूंपूं, लेकिन उणूं पहला चार फेरा थारे लारे दिरा दूं। हाँ। ब्याव करन पछे आपरे हाथे मेलूं। हाँ। तो आ मने ही तृप्त हो जाऊं और मैं भी मन में नैसो कर लूं कि म्हारी कन्या ने एक राजा रे हाथे ब्याव करायोड़ो है। हवे। है जो ही कीकर मेलूं। हाँ। तो वो ऋषि हो, विद्या जाणतो हो, हाँ। तो उण कुटिया रे धके संवरी थापी है। हवे। संवरी थाप और उण संवरी रे मो विधिपूर्वक ज्यूं ब्राह्मण संवरी थापन ब्याव करावे, उण तरीके हूं ई, हाँ। हागे रीति रिवाज रे हिसाब हूं उण ऋषि आपरी लड़की रो ब्याव उण राजा रे हाथे करवा दियो। हवे। हमें बा एक ऋषि कन्या, अरे। एक राजा री राणी बण गई। हाँ। राजा और राणी दो ही उठूं रवाना होया। हाँ, हाँ। और ऋषि बोने विदा करिया कि आप भले आपरे नगरी में जाओ परा। हवे। वा भाई पन्नालाल, राजा अन राणी दो ही उठूं रस्ते रस्ते निकलिया है। ओए। अन बेतो बेतो, हाँ। एक रस्ते रे मो भयंकर मोटो रागस मिलियो। ओहो। वो रागस बोलियो, भाई मैं थारी राणी ने खा लेऊं। हवे। राजा मन में विचार देख्यो, रे राम राम जीतुआ। हवे। आ राणी तो कित्ती दोरी मिली है अपने। हाँ। अरे, एक ऋषि रे कनूं मैं तो साथी करन मांगी है। हवे। कऊं ठा ऋषि मने दे तक परणावे तक नी परणावे। हाँ। एन ओ म्हारी राणी ने खा जाई, जणा तो पछे म्हारे जीणे में तो कई सार ही कोनी। हवे। वा भाई पन्नालाल उण राक्षस ने कह्यो, भाई कई कियो ही तू छोड़े मने? हाँ। उण राक्षस कह्यो, मैं तो थारी राणी ने खाऊं, छोड़ूं कोनी। हाँ। राजा हाथ जोड़िया के बेटे रे बाप, कोई अणूं दूजो रस्तो वे तो बोल। हाँ। के राजा, बीजो रस्तो तो कई है कोनी। हाँ। एक रस्तो है। हाँ, हाँ। लेकिन थू म्हारी बात मान नी सके। हवे। अगर थू वारी बात राखतो वे तो मैं थने कह दूं। हवे। 1.25 मण तो आटे रा बाकला करणा। हवे। उण रागस कह्यो, हाँ। राजा ने, हाँ। 1.25 मण तो करणा बाकला, हाँ। और एक 7 साल रो नर आदमी, और वो भी एक एड़े घर रो सदस्य होणो चाहिए, उणरा माँ और बाप राजी होणा चाहिए। हवे। तो मैं आपरी राणी ने छोड़ दूं। आहा। राजा मन में विचार देख्यो रे, 7 साल रो लड़को कठूं लाऊं? हाँ भाई। बाकला तो आपे हमारे राजपाट में जावो, एनो अपने रसोईदार घणी लागोड़ा है, 1 मण ना कोनी, 1.25 मण ना बाकला करा दो। हाँ भाई। 1.25 मण ना बाकला तो अण रागस ने लान दे दे। हाँ, हाँ। लेकिन 7 साल रो नर कठूं लेन आवो? ओहो। पण उठे तो राजा री मौत आयोड़ी ही। हवे। राणी ने खावतो तो राजा ने ही खा जातो वो तो। हवे। राजा कह्यो, जा, मैं आज हूँ हातवें दिन थारे आगे 1.25 मण तो बाकला, हवे। और एक 7 साल रो नर हवे। थने मैं लान दे दूं। हाँ। हमें देखो, रागस कहे तो भले जाओ परा। हाँ भाई। अगर नी दियो लान, हाँ, हाँ। तो मैं सीधो थारी नगरी रे माथे हमलो करूं, हाँ। आक्रमण करूं और थाने सब ने खा जाऊं। अबे। राजा मन में विचार देख्यो रे पन्नालाल, जावो अपनी नगरी रे मों, देखी लागे कीकर वे, देखो नी गयो ठा पड़े। हाँ। एने आप जावो और कनी बात करो जणो आपणे ठा पड़ी। हाँ। हुआ भाई पन्नालाल, राजा आपरी नगरी रे मों गया है। हाँ भाई। एन बोला बोला उदास बैठा। ओ। दरबार रे मों। हाँ। दरबारी एक दिन तो मन में विचार देख्यो कि भाई राजा हमके 2-4 दिन एबसेंट हा। हाँ। एन दरबार रे मों आया कोनी, अण वजह हूँ राजा रो मन को लागे नहीं। हवे। कोई भी देखो आप काम करता हो वस में छोड़ दो। हाँ। पसे बस वो हागे काम झालता हो तो थोड़ो दोरो जीव लागे उणे मों। हाँ। तो राजा रो 2-4 दिन एबसेंट हा नी, हाँ। अण वजह हूँ राजा रो मन दोरो लागे। हवे। एक दिन होयो, 2 दिन होया, हमें देखो, ज्यों हातवों दिन नेड़ो आवे, 2 दिन हो गया, दिन तो लारे किता रिया? पांच। पांच। हाँ। राजा रो तो मुंडो उतर न पानी होयो। ओहो। तीजोड़े दिन कोई ये मंत्री हो, उण पूछ्यो। हाँ। के राजा, ए महाराज, आपरे दरबार रे मों मैं आपरे भरोसे बैठा हूँ। हाँ। अगर आप ही अण मन रे मों दुखी हो, हाँ। तो मैं किणे भरोसे हूँ? हाँ। म्हारा कुण राजा है? हाँ। तो आप दुखी मत वो, और जकी भी आपरे मन रे मोयने बात वे, हाँ। बा बात मोने बता दो। हाँ। मोरे हूँ कई होई तो मैं उणो हलीको करूँ। हाँ। और मैं आपरो सहयोग करूँ। हाँ। राजा कह्यो, भाई, हासी बात मैं आपने कहूँ। हाँ। तो होंदा तो कई लागे कोनी, पण बात थाने मैं कर दूं। हाँ। राजा बा आप में जकी वीती ही नी, हाँ। बा सब बात बताई। हाँ। कह्यो, 1.25 मण बाकला, हाँ। बे तो अण रावळे रे मुंह में तैयार करवा दिया कद का ई। हाँ। हमें एक 7 साल रो नर सहीजे। ओहो। आदमी। हाँ। 7 साल रो छोरो लावो किणो? हाँ। कयो माँ बाप हंसन दे सके। अरे। वो भी सीन नी लावणो कण कनोई। हाँ। माँ बाप राजी होन कहन के म्हारे बेटे ने लेन जाओ। हाँ। उणो लड़को लावणो। ओहो। हमें माँ बाप आप जाणो पेट तो पड़ रो ही प्यारो वे। हाँ। माँ बाप कोई आपरे लड़के ने हंसन कोई रागस रे मुंडे में दे सके? ना, कोनी दे। हाँ, पसे भळे माँ बाप हाथ पग पकड़ना, हाँ। राजा उणो माथो काटी, एन पसे वो उणो भक्षण करी। ओहो। कुण? रागस। हाँ। इती बात कदी तोने बे और जड़े दन तो पांच तो निकल गया। हवे। हुआ भाई पन्नालाल, उण जके मंत्री कह्यो, एक दिमाग लगायो, राजा ने कह्यो, राजा, कोई खर्चो बीजो? तो के खर्चो जितो हो सके इतो ही मैं करने वास्ते तैयार हूँ। तैयार हूँ, लेकिन अपनी नगरी, अपनी म्हारी जिंदगी तो बसावणी पड़ी। हाँ भाई। तो मंत्री कहूँ कीनो, एक 7 साल रो लड़को कम कम तो ही पन्नालाल 3, 3.5 फुट डीगो है। हाँ भाई। 7 साल रो लड़को। हाँ। तो उण 3.5 फुट री एक मोटी मूर्ति बणाई होने री। हवे। हाथ री जगह हाथ, कोनो री जगह कोनो, आंखों री जगह आंखों, नाक री जगह नाक, बाल ही भळे होने रा, हाँ। मुंडे री जगह मुंडो, अन आप जाणो पूरो शरीर सोने रो बणा दियो। हवे। एक 7 साल रे लड़के रे उणिया रे पूरो शरीर सोने रो बणा दियो। हाँ। उणे माथे कपड़ा पहरा दिया। हाँ। एन वो मंत्री गांव रे मो लेन उण तस्वीर ने निकलियो। हाँ। मूर्ति ने। हाँ, हाँ। हर घर रे आगे हाको करतो ही जावे। हाँ। कह रे भाई, आ एक होने री मूर्ति है। हाँ। एन कम कम तो इणो वजन है 30 किला। हाँ। और आ मूर्ति उणने दो, जको आपरे बेटे ने हंसतो हुओ मने दे और एक रागस रो भोजन बणावणो है। हवे। और आ नगरी बसी, राजा बसी, ओ अपणो राज बसी, नी तो राज ही जावणो है, दन रिया आडा दो। दो। हवे। हमें आप जाणो, आंगली रे हाथ रो नख उतर जावे तो कितो दोरो लागे। हाँ। अरे हाथों कोई जीवड़ो परो मरे, सड़की परी मरे तो ही कितो मोड़ो लागे। हाँ। पन्नालाल, हाथों होठ तो पशु रे ही नी भाईजे। हाँ। अन कोई आपरी औलाद ने पाड़ीजे। हाँ। गांव में फिरतो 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 एक गरीब परिवार रहो। ओहो। गरीब परिवार रहो ने एक ही लड़को हो। हाँ। उण दंपति रे। हाँ भाई। वो लड़को बहुत ही होशियार हो पन्नालाल। हाँ, हाँ। उण लड़के उण मंत्री ने आवतो देख्यो, मन में विचार देख्यो। हवे। कह्यो रे ओ, आ मूर्ति केणी है? हवे। के आ मूर्ति सोने री है। हवे। जो कोई माँ बाप, हाँ, हाँ, खुद आपरे बेटे ने आपरे हाथों, हवे, मने हूंप दे, हाँ, उणने मैं आ होने री मूर्ति दे दूं, हाँ, और हाथे हाथे बारे गांव दे दूं। हवे। और राजा रो हुक्म और आदेश है। हाँ। और वे भी माँ बाप राजी होन देवड़े और माँ बाप हाथ पग पकड़े न राजा वाडी माथो, हाँ, ए दोनों करी उणो भोजन। हवे। उणने आ मूर्ति दे दो। उण गरीब परिवार रो बेटो अन मन में विचार देख्यो रे कमाई है कोनी, हाँ, धंधा है नी। हाँ, हाँ। थे ठहरो जको म्हारे माँ बाप ने बात करूं और म्हारे माँ बाप मने देता वे तो हूँ हाल जाऊं। हाँ। अबे माँ बाप कोई थोड़ी के बेटे ने मैं बाहर देऊं। हाँ। कदे ही नी के पन्नालाल। हाँ, हाँ। इयों कारण आपरे माँ ने पिताजी ने बात करी। हाँ। के पिताजी, आज मैं आपने कूं जकी म्हारी बात माननी पड़ी। हाँ। थोरा दुखड़ा दूर हो जाई, हाँ, हाँ। नगरी रो ओ जको भार उतर जाई, हाँ। राजा रो कष्ट दूर हो जाई, राजा री जान बच जाई, नगरी बच जाई, थोरी गरीबी टल जाई, एन म्हारो भलो वे जाई। हाँ। म्हारो कहणो मानता हो तो। हवे। कह्यो, राजा री आज मौत है, कोई दानव राजा ने खत्म कर देई। हवे। उणने भोजन देणो है। हाँ, हाँ। 1.25 मण बाकला न एक नर देणो उणने। हवे। तो वो नर रे रूप में तो आपरो हेंगों री आदेश वे, तो मैं जातो रहूं। हवे। उण लड़के रे पिता कह्यो, रे बेटा, जेड़ी अपणे घर में रोटी मिली, जेड़ी जीमो। हवे। एन थू अण घर वास्ते कण रू मरे? हाँ। तो के अण घर वास्ते नी, मैं राजा वास्ते मरूं। हवे। एन थे मने आपरे हाथूं बहीर कर दो, थे हालो भेळा। हवे। थे हाथ पग पकड़ना पड़ी म्हारा। हवे। और पसे मने राजा उण राक्षस रो भोजन बणाई। हाँ। माँ बाप नट गया, लेकिन उण लड़के एड़ी जिद करी पन्नालाल, हवे। उण माँ बाप ने विवश कर दिया और मना लिया। ओहो। उण मंत्री बा मूर्ति है जकी उण गरीब आदमी रे घरे दे दी। हाँ। और उण लड़के रे माँ और बाप ने कह्यो, अण लड़के ने थे खुद लेन हालो। हाँ। और थे खुद लेन हालो रावळे रे मो और राजा ने बात करो और थे राजा और मैं हेंग हाथे हालो। हवे। पसे उण राक्षस रो आपरे लड़के रो भोजन बणावो। हाँ। वाह भाई पन्नालाल, माँ बाप तो पहला तो बहुत दुखी हुया। हाँ, हाँ। एन पसे देखो, थोड़ा 2 रुपया घरे आवता दीठा, एन मन में विचार देख्यो, लड़का तो भळे घणा ही होई। हाँ। भळे हो जाई अण संसार रे मो। हाँ। एन अपणी गरीबी निकल जाई, ओ लड़को राजा रे वास्ते बलिदान दे, तो राजा अपने तो जिंदगी रे मोई फोड़ो देखण दे कोनी। हवे। राजा अपणे सही जकी वस्तु घणी देई, एन राजा रे निमित्त वे तो अपे हाल जाओ। हाँ। हमें लड़को, लड़के रे माँ बाप, हाँ, हाँ। एन वो मंत्री स्यारी दे दरबार रे माय। ओहो। पन्नालाल उण दरबार रे मो आया है। हाँ। दरबार रे मो आन राजा ने कह्यो, राजा, हाँ, हाँ। उण मंत्री कह्यो, हाँ। कि ओ लड़को है, हाँ। और इणा माँ बाप हाथे है। हवे। खुद माँ बाप हाथों पकड़ी, अण लड़के ने हाथ पग पकड़ी और थे काट दीजो माथो, उण राक्षस ने भोजन दीजो परो। हवे। हमें उठूं 1.25 मण बाकला। हाँ। 1.25 मण बाकला कोई एकादी हूँ तो हाले कोनी। हाँ। 50 किला। हाँ। तो दो एक सैनिक भळे हाथे लिया। हवे। राजा एक लीरी नागी तलवार। हाँ। उण राक्षस रे गुफा रे हमें रवाना हुया। हवे। बेतो बेतो उठे गया है, राक्षस डक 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 करन हंसियो है। हाँ। राजा कह्यो, ठहर भाई, मैं थारे वास्ते भोजन लेन आयो। हाँ। हमें देखो, वो लड़को, एक नगरी रो राजा, हाँ। एक माँ बाप, हाँ, हाँ। एन एक वो लड़को। हाँ। कहूँ लड़के रे मन में जची है। हाँ, हाँ। माँ बाप तो लड़के ने पकड़ियो है, हाथ पग पकड़िया है। हाँ। राजा तलवार उठाई है। हाँ। राक्षस बाको फाड़ियो है। ओह। संतरी रे तो आंख्यों रे मोय पाणी आयो है। हवे। कह्यो रे, आ कीकर बात हो सके? हवे। अरे राजा रो तो फर्ज बणे है, हाँ, हाँ। कि अपणी नगरी रे माथे कोई संकट आ जाए, हवे। उण संकट ने दूर करणो। हवे। और राजा आपरी प्रजा रे मुंह एक अण लड़के री बलि चढ़ा रिया है, बहुत ही बुरी बात है, लेकिन भगवान औरी परीक्षा ले। हवे। हमें देखो लड़को, अड़ने तो तलवार थोड़ी सेटी री है, हमें तो बाई। हाँ। उण पहला डक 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 लड़को हंसियो है। ओहो। इती बात हुण उण बेताल हाँ। विक्रम ने कह्यो, विक्रम, हाँ। बोल, वो लड़को हंसियो क्यों? हाँ भाई। अरे उण लड़के री मौत ही। हाँ, हाँ। माँ बाप हाथ पग पकड़ियोड़ा हा। हाँ भाई। उण नगरी रो राजा हो जको तलवार उठाई ही। अरे। राक्षस बाको फाड़िए बैठो हो। हाँ। संतरी पाड़े ऊबा, कैमरामैन ऊबा, जो ऊबा देखे हा। हाँ भाई। तो वो लड़को हंसियो क्यों? अरे। उण लड़के रो हंसणे रो कारण कई हो? हाँ भाई। बता, थारी बात, थारो न्याय सुणने वास्ते हाँ। देव, दानव, मानव, यक्ष, किन्नर, नाग, ऋषि, मुनि आदि सब इंतजार कर रिया हो। हाँ। आप न्याय करो, वो लड़को हंसियो क्यों? हाँ। एक 7 साल रो लड़को, उणने डर भी तो वे है। हाँ। कऊं ठा उणूं छोटो वे तो वो डरे कोनी। हाँ। 7 साल रे लड़के ने तो डर में हमझे वो तो। हाँ। तो वो लड़को हंसियो क्यों? हाँ। बोल विक्रम, सम्राट विक्रम बोल। हाँ। राजा विक्रम बात कर, बोलो, नी बोलियो तो थारा शरीर रा टुकड़ा टुकड़ा कर देऊं। उण समय रे में राजा विक्रम बोल्यो। हाँ। फटाफट उत्तर दियो। कह्यो, बेताल, मारी बात हुणो। हाँ। हर व्यक्ति रे मन में माँ बाप हूँ गहरो प्रेम वे। हाँ। और माँ बाप ही उणरो सहारो वे औलाद रो। हाँ। औलाद रे मों कोई संकट पड़ जावे। अरे। अरे औलाद भले मोटी किती वे नी। हाँ। कोई संकट पड़ जावे, कोई दुख पड़ जावे, तो सबऊं पहला माँ बाप कने जान पुकार करे। हाँ। और माँ बाप नी वे, तो बे आड़ोसियों पड़ोसियों और राजा कने जान पुकार करे। हाँ। हमें उण लड़के रे पुकार किण कने करे, मने बताओ। हाँ। माँ बाप तो खुद हाथों झालोड़ा ऊबा है। हाँ। राजा उण नगरी रो जको खुद तलवार खोसे ऊबो है। ओहो। दानव बाको फाड़्यो बैठो है। हाँ। तो उण लड़के मन में विचार कियो, हाँ भाई। आज अपणो केड़ो भाग है। हाँ। अन राजा रे वास्ते आपे एक रागस रे भोजन बण जाओ, बलि चढ़ जाओ। अरे। इण वास्ते उणने अचुंबो होयो मन रे मों। हाँ भाई। उणने अचुंबो होयो कि मैं आज राजा रे वास्ते मारे जो ओ परोपकार रे वास्ते मारो शरीर दे रियो हूँ। इण प्रशंसा हूँ, इण खुशी हूँ। हाँ। एड़ो अचुंबो वे जणो वो लड़को हंस्यो हो। हाँ। इती बात हुणी उण बेताल विक्रम ने कह्यो, हे राजा, आप तो धन्य हो। ओहो। अरे आप बात, आप न्याय करियो, बहुत ही सही न्याय करियो। हाँ। वो लड़को इण वास्ते ही हंस्यो हो। हाँ। बाकी तो लड़के रो हंसणे रो कोई कारण हो कोनी। हाँ। इती बात करते ही बेताल उठूं झट दे तने उड़ियो है। हाँ। और राजा विक्रम ने कह्यो, थे भूल कर दी। ओहो। अरे तू बोल गयो। हाँ भाई। हमें मैं मारे रस्ते जाऊं। अबे। बेताल उठूं उड़ियो जको दे सीधो पासो हागे जगह उण वृक्ष रे माथे। ओहो। वृक्ष रे माथे ऊंधो लटक गयो। अबे। अरे वो बेताल, बेताल कुण हो? एक मुर्दो आदमी वे। मुर्दे आदमी रे मों बेताल प्रवेश करियोड़ो। अबे। उण लाश रे मों। हाँ। राजा विक्रम ले तलवार लारे गया। हाँ। और लारे जान के, बेताल, मैं थने आज छोड़ूं नी। हाँ। मैं थने लेन जाऊं। अबे। लेन जायो बगरी रूं नी। हाँ। तो राजा वीर विक्रमादित्य पासा उण बेताल ने लेवण ने जावे, उण बेताल ने घड़ी घड़ी क्यों लावे? जके भाग नंबर 1 में आप बतायो पन्नालाल। हाँ। उण योगी आपरी सिद्धियों पूर्ण करने वास्ते उण बेताल ने मंगायो और राजा वीर विक्रमादित्य ने उणने खत्म करणो। हवे। भाई विक्रमादित्य ने खत्म कर दूं तो पसे राज अण धरती रे माथे अपणो ज होई। हाँ। इण वास्ते बेताल ने उण मंगायो। हाँ। तो उण पीठ रे माथे राजा विक्रम उण बेताल ने लियो है। हाँ। और पासो लेन रवानो होयो है। हाँ। और बेते बेते राजा विक्रम ने उण बेताल कहानी हुणाई है। हाँ। और बा कहानी अब भाग नंबर 18 में सुणावाला। 18 में सुणावाला। हाँ। और आज दिन तक ये 17 कहानियों, 17 बातों तो पूरी होगी है। और आ भाग नंबर 18 आपे जल्दी काले लेन आवाला। और बहुत ही सुंदर बातों है। अन अपणे भाई सैण पसंद करे हो, और ओ भाई सैण रो आशीर्वाद है, अन पसंद आवे, अच्छी लागे, इण वास्ते ओ ढेर सारो प्यार मिल रियो है। हाँ, हाँ। अन आपे तो भाई सैणों हाथ जोड़ निवेदन करो, अगर कोई बात रे में सूक साक, फेर फार, गलती वे जावे, तो आप बच्चो समझन माफ कर लीजो और मैं आपरा सदा सदा आभारी हूँ। तो आपने केड़ी कोई लागी, आप इण बात रे बारे रे मों आप कमेंट करन बता दीजो। आपरो हर एक कमेंट एसपीजी मारवाड़ी वास्ते महत्वपूर्ण कमेंट है, हर एक कमेंट आपरो पढ़िया करूँ। तो चैनल माथे आप पहली बार आया हो तो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा लीजो, क्योंकि एड़े वीडियो रा नोटिफिकेशन आप कने हर दिन मिलता रहे। और पासा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर और नए वीडियो, नए